सीताराम गौंटनिन। सीताराम। कइसे करत हस वो? पतंग उड़ात हूँ जी। अरे, मैं कहत रहे हूँ, रथ हाँकत हे का ये कि? ते है ना। उसने हाँकथे का जी रथ ल घलक? हाँ, वो तो गिरत हे, गिरत हे, गिरत हे, गिरत हे। हैं? उठा, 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 उठा। अरे, रे, रे, उठा। रे, रे, रे। ए जी, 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 जी। उठा, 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 उठा। खींच, खींच। अरे, तोला देख के अइसे लागत हे, जना मन वो अर्जुन के सारथी भगवान कृष्ण रथ हाँकत हे तइसे। नहीं? नहीं तो वो सर्कस में का कथे मास्टर ह, शेर मन ला चाबुक मारथे नहीं? तइसने। गिस, गिस, गिस ऊपर। कोड़ा सही घुमावत हस हाथ ला। गिस जी। हाँ जी। कतिक दूरिहा गे हे तोर पतंग ह? देखना। देखा ना जी, वाह, देख। देखो संगवारी हो, गौंटनिन के पतंग ह कतका दूर गे हे तेला। अच्छा। दिखा जी। गुड, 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 गुड। उही हरे जी तोर पतंग? हाँ। अरे वाह, भारी शौकीन हे जी तहू पतंगबाजी के। ता जी। हैं? सबके शौक रखना चाहिए जी। पतंगबाजी के बड़ शौक हे, तइसे लागथे तोला? हैं? बचपना हमेशा जवान रहता है क्या जी? देख रे भैया, पीछू डहन राड हे। जाना तो जी। नहीं फिर लेना देना हो जाही। ओ वाह। तो गौंटनिन ह पतंग उड़ात उड़ात छण में गिर गे कहीं फिर तो। बेधा जाही जगह जगह, भीष्म पितामह सही। वाह। आधा ते परेशान करथस मोला, तेकर से ते हुए। फुल मजा लेथस पतंगबाजी के ते। बढ़िया रे भैया।